बेतिया के रंगदार हई, जिला बेतिया के रंगदार हई। हमरा से ते लोग है ना, जिला बेतिया के रंगदार हई, जिला बेतिया के रंगदार हई। जहाँ पे कदम रखिल बाबू हिल दल पर खंड रे, तोरा जैसन कितना लोग के तुरल बानी घमंड रे। हम रंगदार हई, हम रंगदार हई, हम सादकार हई। हमरा से ते लोग है ना, जिला बेतिया के रंगदार हई, जिला बेतिया के रंगदार हई। हमरा से ते लोग है ना, जिला बेतिया के रंगदार हई, जिला बेतिया के रंगदार हई। म्यूजिक बाय राजेश सोनी। हमारा बारे में पूछली है, नाम होवे जितेंद्र रे। बड़े बड़े माफिया बेटा करेला या के सिलेंडर रे। जेकरा बल पर कूदता रे, हमरे से लेला हथियार रे। हमारा ऊपर केस बाटे बाबू 300 पार रे। हम रंगदार हई, हम रंगदार हई, हम सादकार हई। हमरा से ते लोग है ना, जिला बेतिया के रंगदार हई, जिला बेतिया